देख जरना तो रौरा बनी पवन सिंह के जुलूस देख के अकेले निर्दलीय खड़ा भइल बारे न लेकिन जीती है पवन से। देखी घरे घरे घूम रहल बारे आज जितना मेहरारू खुश बारी सब इलेक्शन के जीतेला जकरा के नौजवान मेहरारू चाह दी उ जीत जाए। नीतीश कुमार के सरकार कैसे बन गई कैसे दारू बंद करा दिहले मैं मेहरारू खुश होकर वोट दे देले लेकिन अब वो ना खुश बारी सब कहतरी से ना अभी के वोट देवे लग नहीं के मलो बेसी दाम में मिलता आई पीएला के बाद ढेकार तो नहीं के धराए के डर रोका हो। अब तो यहाँ के हमरा के कहता नहीं कि तू लोग देख जानना भइल बार हम जिला पार्षद है तो तू लोग जरता रह वार्डो में जीत के देखावा रौरा उम्र के होकब तो हम जिला पार्षद होकब रौरा उम्र के होकब तो हम कोनो मंत्री के पद पर भैया समाज कमैले तू ही बार देख लेनी वाह भैया वाह हरे राम चाचा तर बड़का बाबूजी हैं समाज कमैले समाज में रह के तो तू ही भैया अरे कहिए से कहतारू एको के देखावा कहिए से कहतारू को के देखावा खराब भइला त मारे लगा तोरे खातिर चप्पल ओइया रखले बा खराब भइला तब चप्पल बेच दे नासा होता रोइयो हम कमलबास ना है तुरंत चप्पल से मारे लगा कहिए से कहतारू कोन के देखावा ए कुंवर जी अरे मिल कहियो हो ए कुंवर जी ए गोपाल हम चप्पलवा केने बा चप्पलवा अरे मिल कहियो हो हम तो कुंवर जी खातिर गावत नहीं लेकिन तारा खातिर गावत नहीं अरे मिल कहियो हो अपन बहिन लेके आवा मिल कहियो हो अपन बहिन लेके एकरा से भेंट महुआर भई रहे कलश की भैया रौरा घरे रहे के चाहता नहीं कनी के मोबाइल नंबर ले लो फोन करी ह इनके नंबर दे के हम चल गइनी सुननी की डुमरी पहुंचर है दू जना देखल दू जना हो गइल एके लगे बैठल रही सार पाउन हलो आय हाय हमरा फ्लावर मिल हमरा अनुज भैया पुरस्कार दे के गइल बई नारायण जी बना के रख अरे प्यार बात प्यार करो दिल पूरा खोल के नई खत साइड करो साफ साफ बोल के अप्रैल अरे प्यार बात प्यार करो हजारों हजार रुपया पुरस्कार दिल बानी नाम बता दे संजय पांडे बाबा बानी गोड़ लगन अरे धन हो गई हम रौरा हाथ पैसा पा हाँ भोला में डाली
अरे मिल कहियो हो अरे मिल कहियो हो खाली देह लेके मिल कहियो हो खाली देह छितौनी हमरा छितेश्वरनाथ बाबा के नगर से हमरा गोलू बबुआ मित्र हमरा गोलू के मित्र बारे एगो माला ले लो हमरा वेद भैया बानी अच्छा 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 हमरा वेद भैया बानी बहुत बहुत रुपया का पुरस्कार नारायण जी बना के फिर हमारा रविंदर भैया गए रोके माला नानू देले रहनी ना रोक ना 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 रोक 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 ये हमनी के भाव ओसे का हो ये हमनी के भाव हो कि अरे मम्मी ला गंभीर बाटे हॉल को तो मिल के हॉल चलिए जीत अपना सोनू संग दिल जया रौरा रहिले तया हमरा गीत संगीत गावे का मन करेला का है काहे करू अपना पर उतान रहिले कि खूब हम गाइले यही से कि अरे मम्मी ला गमी हीर बाटे जय शंकर पासवान जी आशिव शंकर पासवान जी डॉक्टर साहब दोनों आदमी बानी पुरस्कार दिल बानी पौला के कहने अरे मम्मी ला गमीर बाटे अरे हॉल को तो मिल के हॉल चलिए जीते अपना सोनू संग दिल के आदि शक्ति फिल्म मैनेजमेंट करी देखता हमारा पद्मनारायण भैया हम कति प्रिय भाई बानी हजारों हजार रुपया पुरस्कार भैया के अपना स्वागत करने राउत नाम तोहरे पपुए छुए खती न छछनावा तोहरे पपुए छुए खती न छछनावा अरे मिल कहियो हो अच्छा ब्रह्मपुर विधायक हमके गर्जीवन ये क्षेत्र महिला पर बहुत मान सम्मान दुलार पर मिलल हमरा शंभू यादव चाचा आ वहां के नाम पर पुरस्कार चाचा हमरा के देले बानी त दोनों आदमी के पौल के कहनी अरे मिल कहियो हो खाली देह लेके मिल कहियो हो खाली देह लेके आवा मिल कहियो खाली देह लेके मिल कहियो खाली गोबर काढ़ी के आबो मिल कहियो खाली जाए पिया के आबो मिल कहियो हो खाली देह तू चप्पल रखले बारे न देखावा त हम भेसलिन रखले बानी ए महाराज ओई गाड़ हमरा बुझाता कोविशील्ड ले ले बारे काई एही से